भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। सौ सौ बड़े मुसीबत बेटा, सौ सौ बड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। और हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। अरे हिंदवासी ढंग नया करेंगे। हिंदवासी ढंग नया करेंगे। हम बड़ाई तेरी सुना करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। बड़ाई तेरी सुना करेंगे। शेर की माँ मन्ने कहा करेंगे, शेर की माँ मन्ने कहा करेंगे इस हिंदुस्तान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। हर कर्म अपना करेंगे, हर कर्म अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। जिंदा है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। जिंदा है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। और देशभक्ति रागनी पर खुश होकर के आदरणीय महिपाल सरपंच जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं। सरपंच साहब को धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। बताया जाता है प्रेमी सज्जनों कि कुछ लोग समझते हैं कि हमें आजादी ऐसे ही मिल गई। नहीं प्रेमी सज्जनों, हमारी आजादी ऐसी नहीं मिली। अरे उस माँ के दिल से पूछो प्रेमी सज्जनों, जिसका बेटा चला गया। अरे उस बहन के दिल से पूछो, जिसका भाई चला गया। अरे उस पत्नी के दिल से पूछो, जिसका पति चला गया। प्रेमी सज्जनों, कहते हैं सरकार की लिस्ट में 7,32,721, 7,32,721 ये तो नाम लिखे हुए हैं जो शहीद हो गए, और पता नहीं कितने शहीद हो गए प्रेमी सज्जनों, जिनके नाम तक नहीं लिखे। सच्ची बात। बताया जाता है कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे। बहुत बहुत धन्यवाद ताऊ जी, इस देशभक्ति रागनी पर खुश होकर 100-100 रुपए दे रहे हैं, धन्यवाद करती हूँ, धन्यवाद। बताया जाता है प्रेमी सज्जनों कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे। वाह। और शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी को बदनाम नहीं होने देंगे। अरे जब तक एक भी बूंद है इस जिस्म के अंदर, जब तक भारत माँ का आंचल नीलाम नहीं होने देंगे। क्या बात है। प्रेमी सज्जनों, भगत सिंह की उम्र ज्यादा नहीं थी, 22 साल की उम्र थी। अरे उस नौजवान के अंदर देशभक्ति प्रेम इतना था कि मरते मरते उसने माँ से अपने एक ही शब्द कहे, क्या? मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला। मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला। समझ में आ रही है? बहुत बहुत धन्यवाद प्रेमी सज्जनों। लेकिन हमारे इधर कुछ नौजवान साथी बैठे सैं, उनको अच्छी नहीं लग रही है। कोई बात नहीं जी, मैं थारी फीलिंग भी समझ रही हूँ, तुम के चाह रहे हो। कैसे भला? तुम सोच रहे हो डांस वांस हो जा, लेकिन नहीं। अगर आप लोग की इजाजत हो तो एक छोटी सी बात इनके लिए कह दूं। ताऊ जी, कह दूं, कोई दिक्कत तो नहीं? वो बात कौन सी होगी, कहते हैं कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए। ओहो, सनम का नाम लेते देख, बना ले, बना ले वीडियो, मैं तेरी वैसे भी मौसी लागूं। कहते हैं कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, वाह। कि 2 गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। वाह। कि क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, अरे 2 गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हारे इस तन के लिए। अरे मरना है तो मरो मेरे इस वतन के लिए, अरे हसीना भी उतार देंगे दुपट्टा तुम्हारे कफन के लिए। वाह। कफन के लिए। प्रेमी सज्जनों, कहते हैं जो भी इस दुनिया में आया है, जिसने भी इस पृथ्वी पर जन्म लिया है, जो आया है एक न एक दिन दुनिया छोड़ के भी जाएगा। कहते हैं इंसान मुट्ठी बांध करके आता है और मुट्ठी खोल के जाता है, कुछ किसी के साथ नहीं जाता। अगर कुछ जाता है तो अच्छे काम जाते हैं, जो जैसा इंसान काम करेगा वैसे ही भोगेगा। प्रेमी सज्जनों, कैसे मांगे राम जी ने के बताया भला? कैसे? हाँ। ये बताया। बहुत अच्छे। और ये 500 रुपए से देशभक्ति रागनी पर नरेंद्र बढ़िया जी, चिड़ी जी, अच्छा, जीनी से नरेंद्र बढ़िया जी 500 रुपए देते हैं। और भगत सिंह के लिए बहुत बड़ी बात कही किसी ने, ना खेला खाया मेला में तन्नै जिंदगी काटी जेला में, ना खेला खाया मेला में तन्नै जिंदगी काटी जेला में। तेरी खातर मर जागा, तेरी खातर मर जागा, इंडिया का हर वोट तेरा। तू क्यों ना छपता नोटा पे, अमित जी। था भगत सिंह के खोट तेरा। आपकी सोच तो ये है कि नोट पे भगत सिंह होना चाहिए। हाँ जी। एक बार मैं इनसे पूछना चाहती हूँ, क्या नोट पे भगत सिंह होना चाहिए? होना चाहिए? एक बार ताली बजा के बताओ। अरे, हमारे नोट पे नहीं, हमारे दिल में भी होना चाहिए। जब भी दिल से आवाज आनी चाहिए कि हाँ, ताली होनी चाहिए। होनी चाहिए क्या? क्या बताया? तू क्यों ना छपता नोटा पे के भगत सिंह के खोट तेरा। क्यों ना छपता नोटा पे के भगत सिंह के खोट तेरा। धरती सुनहरी अंबर नीला। धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला। ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा। शिव मांगे राम गुरु का शरणा। मांगे राम गुरु का शरणा। शिव मांगे राम गुरु का शरणा। मांगे राम गुरु का शरणा। मर के भी नाम अमर सै करना। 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 एक दिन होगा सबने मरना। एक दिन होगा सबने मरना। सुन ला भगवान में। भगत सिंह गजनी घबरा तेरे बंद मकान में। भगत सिंह गजनी घबरा तेरे बंद मकान में। और जो इस भारत देश से प्यार करते हैं, जो भारत भूमि से प्यार करते हैं, जो इस बात को मानते हैं कि हाँ, ये जो हम आजादी की जिंदगी जी रहे हैं, ये सब उन शहीदों का कमाल है, तो मेरे लिए नहीं, उन सभी शहीदों के लिए एक बार दोनों हाथ उठाएंगे सीधे, बिल्कुल दोनों हाथ सीधे। आप भी ठा लो जी, दोनों हाथ सीधे बिल्कुल। मेरी माता बहनें जितनी बैठी, दोनों हाथ उठाएंगे सीधे और ताली बजाते हुए चलना। कहना क्या? भगत सिंह कद जी घबरा।